बोलिए सतगुरुदेव की जय हो। माता पिता गुरुदेव की जय। बंदी छोड़ साहेब की जय। वर्तमान आचार्य सतगुरु महान साहेब की जय हो। साहेब बंदगी, साहेब बंदगी। माताओं और बहनों, भाइयों, बंधुओं, सज्जनों, संसार रे मोय हर व्यक्ति में, बंधुओं में दो पणा चल रहा है। हर बात रा, माताओं पिताओं लिए, भाइयों बंधुओं रे लिए, मोह माया रे लिए, ये दो पणा पूरे संसार रे मोय चल रहा है। तो दो पणो कहणो चल रह्यो है और अज्ञान, उनके अंदर में ज्ञान नहीं है। जिनके हृदय रे मांय ज्ञान है, उनके दो पणा नहीं है। तो दो पणो ज्ञान होने से और गुरु महाराज रे शरणे जावणे में दो पणो नहीं। आई दो पणो नहीं। क्यों के माता और पिता का कर्जा जो उनका पुत्र है, पुत्री है, उनके ये माता और पिता का कर्जा कदे नहीं उतरता है। और माता के दूध को कर्जो और पिता के पसीने रो कर्जो, ये कभी नहीं उतरता है। कितना ही आप पैसा और धन दौलत, जमीन जागाओं और कितना ही आप कर दो, पण और माता और पिता रो कर्जो नहीं उतरे। नफसा ने साहेब बंदगी साहेब। तो हमारे कहने री बात है बंधुओं, के घट में दया धारो और कुछ सत्संग का संघर्ष करो और कोई विवेकी विचारमान है उनका संग करो। हम लोग अज्ञान और पत्थर की पूजा करते हैं, इन वास्ते ज हमारे हृदय में अंधकार घुस्योड़ो है। क्योंकि आपे जो समझदार नहीं है और बोधवान नहीं है, उनी पूजा करो जणो आपों ने उनो लाभ मिली। जो विवेकी है, पारखी है, बोधवान है, उनी सत्संग करो जणो आपों ने उनो लाभ मिली। डूंगर जी ने साहेब बंदगी सवालिया हूँ, डूंगर जी साहेब, अखजी साहेब रे पुत्र ने साहेब बंदगी साहेब। तो देखो, माता और पिता रा कर्जा कभी नहीं उतरता। वेनाराम जी ने साहेब बंदगी। और माता और पिता साहेब बंदगी साहेब। कोई एक व्यक्ति ने बारे दिल्ली में कह दो, चेन्नई में कह दो और विदेशों में कह दो, बारे गयो परो, उन दुकान लगा दी, अच्छो पैसो कमा दियो। तो कोई पाड़ोसी व्यक्ति होतो, उने कह्यो कि मैं अब सारा कर्जा उतार दिया, हमारे ऊपर कोई कर्जा नहीं है। तो पाड़ोसी बोलियो कि आप सब कर्जा उतार दिया है और दो आदमी रो थाऊं कर्जो नहीं उतरे। के वो व्यक्ति बोलियो के किनो? के एक थारे माता और पिता रो थारो कर्जो नहीं उतरे। के वो व्यक्ति ने गाड़ियों, पैसों, धनों ले और आपरे साथे होता जको ने ले गांव में आपरे माँ खने आयो। और माँ खने आवते ही है जको, क्योंकि पैसो होतो और उन मोटी मोटी हवेलियों, बिल्डिंग, उन में अहंकारपणो आयो। आन माँ ने पूछ्यो कि माँ बोल, मैं आपका कर्जा चुकावने लिए आयो। के उन माता कह्यो, बैठ जा बेटा, नशो कर थोड़ो, 2 मिनट विश्राम ले और पछे कोई बात करो। तो वो पुत्र बैठो, बाद रे मोय बोलियो, क्यों कोनी, पैसा आयोड़ा, घमंड आयोड़ो, अहंकार आयोड़ो, के माता बोल, मैं आपका कर्जा वसूल करूं। जणो उण पुत्र ने माता कह्यो कि एक आ ईंट पड़ी मारे खने ला। के इने कांई करी? के तू मारे खने तो ला। वो ईंट परी ला और एक कपड़े में ले उण बच्चे रे पेट माथे बांध दी। पेट माथे बांध ने उण बच्चे ने कह्यो, अब तू आ ईंट खोलणी नी है, घूम और बाद रे मोय मारे खने। वो तो सेठ बण्योड़ो और पैसा, उणूं हमें ईंट रो भार रेवे जको पेट माथे। थोड़ी देर घूमियो, घंटो 2 घंटा पसीने भींज गयो और यो हाकबाक हो गयो और उणरो शरीर है जको सतर बितर हो गयो। आयो ने वो माँ रे खने पराई एड़ो थोपड़े, कह्यो, रे बेटा, कांई होयो? कह रे माँ, ईंट खोल हूँ मारो तो प्राण जावे। ठीक है, अठी आ। उण माता ईंट खोली और खोलने रह्यो थोड़ी देर, कांई थोड़ो यो सावधान होयो के माँ बोल, थूं थारो मैं कर्जो चुकावण आयो। उण माता बोली के आ किले री आधो किलो ईंट है, इणूं बतो वजन नहीं है। और घंटो 2 घंटा थूं घूमियो, 3 घंटा घूमियो, जके रो थूं है जको बेकाबल हो गयो है। मैं थने 9-10 महीना पेट रे मोय राखियो हूँ और मैं जन्म दीनो, थने मोटो करियो हूँ। आ थारूं ईंट को हम भी नी, थूं मारो कर्जो चुका देई। के उण बेटे ने होश आयो के ओहो, ओ तो मैं माँ रो कर्जो कीकर चुका सकूं? क्यों मने तो 2 घंटा ही भी सहन शक्ति कोई नी। ये 9 महीना तक सहन शक्ति राखी। बाद में बच्चो 5 साल हुवे जेड़े उणने ओळबा है और गंदगी में लुलणो है, स्नान करावणो है, कपड़ो पहरावणो है और उणी मर्यादा ही राखणी है। तो माता और पिता रा दोयों रो कर्जो ना चुका सके। माता रे दूध रो कर्जो और पिताजी रे पसीने रो कर्जो कोई व्यक्ति नहीं चुकावण वाला है। और वीडियो थोड़ो ध्यान से सुनना। और जो गुरु रे शरणा में गया परा है और गुरु भक्ति में लाग गया है, तो थोड़ो जीवन में शांति मिल जावेला और विवेक हो जावेला। माता और पिता ने गुरु द्वारे जाण सके, आई नहीं सके। तो देखो, ये भजन कांई कहे, थोड़ो चित्त लगा और विचार लगा सुन। किणने क्योंने कुण सांभळे मारे रे तन मन री बात हेली, मारे रे तन मन री बात। जो लोगों रे मन री बात है, इण मन माथे हमारे गुरुदेव जी रो उपकार हुओ है और उण मन दवारे हमने एक शब्द बनायो है। तो ये शब्द कांई केवे? हमारे बीजक में गुरुदेव लिखा है, नैनन आगे मन बसे, पलक पलक करे दौड़, तीन लोक मन भूप भयो और मन पूजा सब ठौड़। नैनन आगे मन बसे, जो नैणों रे आगे मन बसे, पलक पलक करे दौड़। जो आंखों री पलकों घूम रही है, ज्यों एक मन घूम रह्यो, तो मन घूम रह्यो जो ने मन री सब पूजा ठौड़, ओ मन री पूजा है। ओ तीन लोक रो भूप भयोड़ो, भूप केवे राजा ने, तो ओ मन इंद्रियों रो, आंखियों रो, वासना रो और शब्दों रो और रस रो, स्पर्श रो, इण तुमार रो मन भूप भयोड़ो है, तो मन पूजा सब ठौड़। जो स्वाद ले रह्यो है, ओड़ी पूजा कर रह्यो है। तो जैसे मांस और मदीना दो चीजों रो यूज कर रहा है लोग, मेरे बंधु, वो है जको आप वास्तविक तुमार कर दो, वो सत्संग ने ना समझे और जीव ने ना समझे और वो मरतू और विगरी, ये चीजों ने नहीं समझे। क्यों नहीं समझे? कि ये मांस और मदीना दो राक्षसी भोजन है। राक्षसी कया करे? जीवों रो हत्या करण वालो। तो ये राक्षसी भोजन करण वाले ने जीव और दया, ये दो चीज नेड़ी नहीं है और ना समझे तो माता और पिता रो कयो नहीं माने। क्या नहीं माने? कि राक्षसी भोजन करे, जो राक्षस जूणी रे मांय नी, उनके भोजन मिले जेड़े उण परिवार ने धको नहीं देवे, और उन भोजन नहीं मिली तो वो माँ ने ही खा जाए, क्योंकि वे राक्षस जूणी है। तो मांस और मदीना करण वाले दो व्यक्ति राक्षस जूणी है। वो मानुष है देखने में, पण उनो आहार राक्षस रो खाणो है। मानुष रो खाणो कांई है? शाकाहारी भोजन, फल फ्रूट कह दो, अनाज कह दो, और अच्छी अच्छी है जको भोजन उनी व्यवस्था बनावणी है। और जको बाजरी, मक्का, जार, ये होता है इन भोजन रो, कई प्रकार रो भोजन बना दे मानुष। तो ये भोजन आप है जको किण तरीके हूँ बनाओ और जीमो। जो मांस और मदीना करे, ये मानुष की जूणी नहीं है। या कहनी जूणी है, गंडूरा कह दो, शेर कह दो, शीतला कह दो, और गिरजड़ा कह दो, हड़ा कह दो, शीलों कह दो, ये जोणियों में आ रहा है, पक्षी और पशु में। पशु और पक्षी रे मांई भी मांसाहारी कोनी। और मानुष जन्म ले मांसाहारी माया, या मानुष का क्या गुण है और मानुष का क्या धर्म है? तो इन मानुष रे गुण नो और खान रो कहणो पतो पाड़ी। हमारे गुरुदेव कहो, संगत कीजे साधु की, हरे और की वादी, ओसी संगत कूर की, वो आठों ही पौर रेवे उपाधि। तो कूर केवे बदमाश ने, और लुच्चा लफंगा, और थारी मारी करण वाले ने, तो उयोरी सत्संग करणो पर कांई होई, बदमाशी होई। संगत कीजिए साधु की, हरे और की वादी। कोई साधु संत है, उनसे भिड़त करो, बार बार भिड़त करो, उन्हें पैसणो, वो केवे ही है, वो वणियोड़ो ही है, या उन्हें मोय बोध है, या विवेक है, विचार है, उन्हें पैसणो और उन्हें परीक्षा लेवो, उन दिन आपने ठा पड़ेला। बार बार रे मोय हीरे री पैसण करिया करे नी, जणो किण तुमार होया करे, महात्मा पैसण बताई हीरे री। हीरा सोई सराविये, सोवे घनन की सोट। कुरंग कपटी मानवी और परकत निकले खोट। हीरा है, हीरा सोई सराविये, सोवे घनन की सोट। हीरे रे माथे घणियो पटकी नी, जद ठा पड़ी के ये हीरो है कि लोह है कि कांस है, हियो है। क्यों के जका ये पांच तत्व बणियोड़ा है, ये पांच तत्वों रे मोय, सबों रे मोय पोल तत्व समायो हुआ है। हीरो है, हीरे रे मोय पोल कोनी, इण वास्ते हीरो फूटे कोनी। तो हीरे ने कुण परखी के हीरो, हीरे में हीरो तरासी जणो हीरे री पहचान पड़ी। तो साधु ने आप शब्दों दवारे और ज्ञान दवारे हर तुम्हारा आप है जको उन्हें परीक्षा करो, जब आपने ठा पड़ेला साधु री कांई रहणी है, कांई कहणी है, कांई बहणी है। और देखणे हूँ, हुणने हूँ साधु री पहचान को होवे नी, और ना हमारा जीवन ही सुधरे। हर टेम साधु री सत्संग और साधु रा वाक्य ले उण दिन ही आपने पतो पड़ेला। बंधुओं, भाइयों और माताओं, बहनों, हमारे इण वीडियो को किन कोई पतो पड़ियो हुवे तो इण वीडियो ने देखो और आगे चलाओ, सुनो और जो संघर्ष करो, जो मारी समझ है जेड़ी मैं कह दियो है, और भी पूछो जेड़ी मारी समझ है मैं कह दूंला। और संसार मोय विवेकी विचार मान बहुत साधु संत है, उनको संघर्ष करो, उनको पहचानो, तो हमारे साहेब बंदगी साहेब, तो हमारे जीवन का सुधार और विचार होगा। संसार में मोय ओपे आ, परिवार में बैठ, ओपे कांई धंधो करियो, नशा हीकणा और परिवार में थारी मारी हीकणी, यही हीक्या है। ओपे विषय और ब्रह्मांड में घूमिया नहीं हो, और किणी ओपे देखिया नहीं हो, नहीं ओपे किणु संघर्ष करियो, नहीं ओपे विचार विवेक करियो। थोड़ो विचार करो। सत्संग सब लोग करावे सत्संग, पण सत्संग कह किने? सत्संग कोनी है। अठे कांई होवे? संगत होवे, सत्संग को होवे नी। सत्संग होई है और सत्संग रो पहचान कर दी है। उनकी अलग सामी वातावरण और रहनी सहनी। जो सत्संग समझ में आ गई है, पारख समझ में आ गई है, उन्हें घर रे मोय नशा पता नहीं होवेला और ना नशा पता उन्हें ठकरा लागे। बोलिए सतगुरुदेव की जय। संगति से सुख उपजे, ओ संगति से दुख होय। के कबीर सा जां जाविए अपनी संग। बंधुओं, भाइयों और माताओं, बहनों, संगति से सुख उपजे, को संगति से दुख होय। कहे कबीर सा ज्यां जाई अपनी संग होय। अपनी संग जो है जीव री, हर व्यक्ति रे मोय, हर प्राणी रे मोय जीव है, पण जीव ने कुण जाणी? विवेकी और पारखी है, जीव ने कोनी जाणेला। मानुष री मूर्ति तो है, पण मानुष रा गुण कोनी। बोलिए सतगुरुदेव की जय हो, साहेब बंदगी साहेब।